माहौल रहने वाला है, काफ़ी ज़बरदस्त। और पुलिस मन करल भात का। दे संगवारी हो दीदी। लुका ले तोर चेहरा ला, लागे झन काखरो न। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, एक बार फिर से स्वागत है मोर यूट्यूब चैनल पूजा साहू ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, जैसे कि आप मन ला बताए रहे, हमर मठपारा दुर्ग में, तो देख सकथो आप मन ला हमर माहौल, हमर घर के सामने कितना ज्यादा माहौल है संगवारी हो, लेकिन मोला जाना है कहीं और। तो फिर भी मैं आप मन ला शूट करके दिखाता हूँ और थोड़ा बहुत संगवारी हो मैं छत में भी जाके आप मन ला दिखाऊँ। तो आप मन ह कंटिन्यू ब्लॉग वीडियो में बने रहो और अगर अच्छा लगी तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब करे बर मत भूलू। चैनल में नवा हो तो बिल्कुल सब्सक्राइब कर लू। तो चलो आप मन बने रहो, आप मन ला भी दिखाता हूँ मैं हा यहाँ का माहौल रहने वाला है आज। तो संगवारी हो देख सकथो ए साइड इस टाइप से पूरा बैरिकेड लगा दिए गए हे और ये हरे हमर घर के सामने। और ये देखो संगवारी हो पंडाल कितना जबरदस्त, और पुलिस फोर्स, पीटी फोर्स, सब झन मन आ हे संगवारी हो, सब सहयोग करत हे। रात भर यहाँ काम चले हे, काबर कि कोई छोटे मोटे इंसान नहीं आने वाला है, आने वाला है सीएम। तो संगवारी हो, मैं आप मन ला छत में जाके एकर माहौल दिखात हूँ आप मन ला, एकदम जबरदस्त होने वाला है। अब एती दीदी मन बैठे हे संगवारी हो, तो दीदी हो जय जोहार बोलो। दीदी मन के भी बहुत ज्यादा सहयोग है संगवारी हो, बहुत मेहनत करथे एमन भी। एती बैठे आए बर माहौल आ गे हूँ अपन छत, एती एग्जॉस्ट के आवाज आही। तो संगवारी हो देख सकथो ये पुलिस फोर्स इतना ज़्यादा आहे, अभी तो कम है संगवारी हो। यहाँ पास जो पुलिस फोर्स आ हे ओकर सब के ना संगवारी हो मीटिंग चलत हे अभी। ये साइड देख सकथो पूरा माहौल कुछ इस टाइप से है। ये हरे हमर छत, हमर छत से जस्ट बगल में हो पति देव बाकी भैया मन के बातचीत चलत हे। और ये देखो मात्र 2 दिन में संगवारी हो, आप मन ला बताना चाहत हूँ मैं हा संगवारी हो, मात्र 2 दिन में ये सब तैयारी किए गए हे। और काबर कि जैसे कि प्रदीप मिश्रा जी के भागवत होथे, आप मन कथा स्थल में जाथव संगवारी हो, तो कथा स्थल में जिस टाइप से पंडाल रहिथे, सेम वही पंडाल हरे जो यहाँ पास लगाए गए हे। और 2 दिन के अंदर ये सब तैयार हो। आप मन कुर्सी चेयर ला देखो संगवारी हो, 5 से 7 हजार तो कम से कम चेयर आ हे यहाँ। और ये देखो अभी बहुत भीड़ होने वाला है। अभी पूरा स्टेज बने माहौल रहने वाला है काफ़ी ज़बरदस्त। और पुलिस मन तो भाई मैं तो इतना सारा एक साथ एक जगह पे खड़े हैं हमारे घर के सामने। फर्स्ट बार ये मैदान में कुछ इस टाइप से इतना बड़े कार्यक्रम रखे गए हैं। और जो आने वाला है संगवारी हो सीएम यानी विष्णु देव साय सर आने वाला है, ओकरे सब स्वागत की तैयारी चलत हे। और सब चीज़ ध्यान रखते हुए, देखो संगवारी हो, जो नक्शा खक्शा सब बदल दिस संगवारी हो मात्र 2 दिन में, इतना अच्छा लगत हे ना। तो चलो संगवारी हो, आप मन ब्लॉग वीडियो में बने रहो, ब्लॉग वीडियो ला एंजॉय करो। भूमि पूजन के कार्यक्रम होने वाला है। संगवारी हो देख सकथो हमर घर आ हे आमंत्रण कार्ड, एती आप मन ला दिखात हो, नगर पालिक निगम आमंत्रण भूमि पूजन वाले गली ला साइड से एकदम चौक चंदन किए हे। मंत्री के आए के खुशी में संगवारी हो। तो चंडी चौक खुल रही का जी आज? संगवारी हो पूरा चंडी चौक ला सील कर दे, देख सकथो कोई गाड़ी नहीं हमर मोहल्ला मठपारा में। देखो संगवारी हो कोई भी प्रकार के गाड़ी मोटर नहीं आ सके। पुलिस फोर्स मन ला देखो आप मन हा। देखो संगवारी हो। सब झन देखथे जी, एकदम कैमरा चलाथे। एक बार ब्रिज संगवारी हो, देखो बच्चे जो करत हे अभी ड्राइंग। और अभी आज ना संगवारी हो, हमन मन के ट्रेनिंग के दूसरा दिन हरे, यानी सेकंड डे हरे आज। तो फर्स्ट डे वाले वीडियो ह आप मन ला कैसे लगिस हे, आप मन कमेंट करके बताओ। और अभी हमन रास्ता में हवन, देख सकते हो, हमन पहुँच गए, देख सकते हो प्रशिक्षण में। देखो, आईटीआई के अंदर जात हन अब हमन। देखो, मस्त नजारा संगवारी हो। आईटीआई के अंदर लेकिन एकदम मस्त है ना जी, ठंडा ठंडा पेड़ पौधा है तो जी, है। एक बार हमन अपन मंजिल में, यानी मैं अपन मंजिल की ओर जात हूँ संगवारी हो, आईटीआई कॉलेज के अंदर। संगवारी हो, देख सकते हो, अभी अटेंडेंस हो गए और एक एक करके ना अभी सब अपन साइन करत हे। भुवनेश्वरी आ जाओ। जय छत्तीसगढ़ संगवारी हो। देखो, जैसे कि आज पता है कि आज हमर ट्रेनिंग के सेकंड दिन हरे संगवारी हो। और देखो, दीदी बहिनी मन सब झन हमन ह यहाँ पहुँच गए ट्रेनिंग क्लास में। तो सबसे पहले तो गुड मॉर्निंग, सुप्रभात। कैसे हो आप सब? आशा करता हूँ आप सब स्वस्थ हो, मस्त हो और हमन भी एकदम बढ़िया हन। तो संगवारी हो, चलो दीदी मन कुछ बोली, चलो जय जोहार बोलो सब। जय जोहार संगवारी हो। और आज हमर दूसरा दिन हरे, कैसे दीदी ट्रेनिंग के, तो कैसे लगत हे आप मन ला आके? बहुत अच्छा लगा था, अच्छा लगा था कुट कुट ले छरेल भात का। तो संगवारी हो, अभी हमन ना ग्रुप वाले फोटो खिंचवाए बर जात हन सब झन, तो आप मन ब्लॉग वीडियो में बने रहो, ब्लॉग वीडियो ला एंजॉय करो, अपन इसने मया दुलार देवो। तो चलो आप मन ब्लॉग में बने रहो और दीदी मन ला आप मन ला बैक कैमरा से दिखात हूँ। तो देख सकते हो हमन 15 झन के बैच है संगवारी हो, और एक झन दीदी अभी पाछू हो गए, अभी आए नहीं है वहाँ। तो चलो दीदी हो, फॉलो मी। तो देखो हमन ह जात हन संगवारी हो सब झन। कहाँ जात हन हमन? दूसरा बिल्डिंग में। कैसे हो? दूसरा बिल्डिंग में जात हन संगवारी हो। दूसरा बिल्डिंग में जात हन। एती ह देखो हमर मैडम जी ह फोटो लेत हे बिल्डिंग के, तो हमू मन दिखात हन, सबो झन जात हे संगवारी हो। वो आत हमर मैडम हरे, वो ह। एकदम धूप हो गए हे। और अभी ग्रुप वाले फोटो खिंचवाही मैडम ह। आईटीआई स्टूडेंट मन बैठे। Hello, I am blogger. तो संगवारी हो, एती आ गेन हमन ह, देखो तो हमन क्लासरूम के अंदर ये दे मशीन हमन ला मिलने वाला है। काकर काकर है, ये दे मोर हरे संगवारी हो, एकदम मस्त मशीन। देखो, देखो क्लासरूम में सब झन बैठे हैं, हमर टीचर बैठे हैं। देखो ये दीदी तो एकदम अच्छा हो गए है, एकदम काम फिक्स। यहाँ काज बटन करत हे बढ़िया। ये मैडम हरे संगवारी हो, अउ हमन इतना झन हरन स्टूडेंट, सब झन बोलो। बताओ ना मैडम, ओकर बैठ ना, मैडम के चेयर ओकर है, बैठ ओकर, ले जल्दी जाओ। संगवारी हो, देखो दीदी बतात हे अभी। Yes ma'am, yes ma'am. ये पेंसिल है, ये सब हम अभी देंगे, जो आए हैं पीएम विश्वकर्मा योजना के तहत उन लेडीज लोगों को। अभी फिलहाल तो तीन आए हैं, बाकी का टूल मिलेगा अभी सबको। जी, जी। फिर वितरण होगा। जी, जी। वितरण बस होगा ना मैडम, भंडारा नहीं होगा। नहीं, भंडारा के लिए थाली लाना पड़ेगा। वो भी लेके आ जाएंगे मैम, ठीक है, ठीक है। सब अपन अपन मशीन ला देखत हे, कोन ला कतेल चलाना है। एकर तीन ठन मशीन है, वो हमन चलाने वाला 15। तो दो ठन ला बुक करके रख दे, काबर कि त संगवारी हो, एती देखो कोन कोन ला मजा आवे, कोन कोन ला नहीं आवे। मशीन में बैठी संगवारी, जे काम बर आए, वो काम नहीं हो तब तक सही बात है, मजा नहीं आए। सब अपन अपन घर गृहस्थी, लोग लइका, खासकर पति छोड़ के आए, मन नहीं लागत है। तो देखो एती एती सब झन ये मशीन देखत हन, वो मैडम मन ह अभी तो आए नहीं है, नाश्ता करे बर लंच के लिए गए हैं। तो चलो संगवारी हो, अपन ब्लॉग वीडियो में बने रहो। संगवारी हो, मैं आऊँ पायलट कॉलोनी से। मोर नाम है इंदु साहू। नमस्ते, मैं सीमा प्रजापति, मैं सुपेला से आई हूँ ट्रेनिंग के लिए। मैं अनिशा, मैं सुपेला से आई हूँ ट्रेनिंग के लिए। जय जोहार, मैं आए हूँ सुपेला। मोर नाम रूपा वर्मा है। मैं पीएम विश्वकर्मा के ट्रेनिंग ले बर आए हूँ, अपन लइका के साथ में आए हूँ। जय जोहार संगवारी हो, मोर नाम अनिता वर्मा है, मैं पहंडूर से आए हूँ। बोलो। हाँ, नाम तो बताओ। तो नमस्कार, जय जोहार संगवारी हो। जैसे कि आप मन ला पता है, मोर चैनल है यूट्यूब, तो आप मन तो मोला जानथो ही, लेकिन सबसे ज़्यादा इम्पोर्टेंट रहिसे दीदी मन के, कि ओमन कहाँ से आए, ओकर मन के नाम, गाँव के नाम का हरे, ऐसे करके। तो फिर भी मैं एक बार जब यहाँ पास अपन इंट्रोडक्शन देना है संगवारी हो, तो मैं बतात हूँ, मोर नाम पूजा साहू है, जेन ला आप मन एकदम अच्छा से जानथो, अपन मया दुलार देथव। और मैं आए हूँ दुर्ग, चंडी मंदिर मठपारा से। तो बाकी दीदी मन से पूछो। नमस्कार, मोर नाम सरिता चौहान, मैं पीएम विश्वकर्मा के तहत यहाँ ट्रेनिंग लेने आई हूँ। मोर नाम अनिता रघु, शिवपुरी जामुन से आए हूँ, विश्वकर्मा योजना के ट्रेनिंग ले। जय जोहार, सॉरी, मैं जामुन से। कहीं नहीं है वो। नाम बताओ ना। नमस्ते, मेरा नाम दुलेश्वरी साहू है, मैं बारां से आई हूँ और पीएम विश्वकर्मा में ट्रेनिंग ले रही हूँ। जय जोहार संगवारी हो, मोर नाम आशा देवांगन हे, मैं जामुन ले आए हूँ और मैं विश्वकर्मा योजना के तहत ट्रेनिंग ले रहा हूँ। नमस्ते, मेरा नाम प्रियंका है, मैं न्यू तुलसीपारा से आई हूँ, पीएम विश्वकर्मा योजना की ट्रेनिंग के लिए। Thank you. Machine अच्छा फ्री है कि टाइम? हमू मन ला मौका मिली, नहीं मिले? हमन ला मौका मिली, नहीं चलाए? नहीं मिलेगा, आप लोगों को भी, सबको मिलेगा ना। मामी जी, कैसा लग रहा है आपको मशीन में बैठे हैं तो? बहुत अच्छा लग रहा है। अच्छा लग रहा है ना? लेकिन स्कूल वाले ला अभी हमन लंच करे बर आ हन ए साइड, अउ का लाहन, अप्पे लाए हूँ संगवारी हो मैं। दीदी मन भी पूड़ी लाने, दीदी हा, अउ एक दीदी भी ला है पूड़ी और गोभी आलू के सब्जी स्पेशल। और एती देखो मामी जी बैठे हेवे हमर। तो संगवारी हो, चलो अभी हमन ह लंच करबो। और दीदी मन ह कुछ कुछ जेन मन खावा का है तो हमन नहीं आन बोलिसे, सब ला बुलाहन हमन ह कि आओ एक साथ थोड़ा थोड़ा ही खाबो। और वैसे है ना दीदी कि मतलब भले ही कम भी रही खाना, लेकिन सब झन मिल बांट के खाबे ना चार चौवट में, तो एकदम अच्छा लगथे संगवारी हो। तो चलो आप मन ब्लॉग में बने रहो, हमन लंच करत हन। पता नहीं आज के बजे छुट्टी दी हमन ला, लेकिन जितना बजे भी, लेकिन स्कूल वाले फीलिंग आथे, अपन जो बचपन के लाइफ जियत हन हमन स्कूल वाले, तो बहुत अच्छा लगत है हमन ला। संगवारी हो, हमर मन के छुट्टी हो चुके हे, अउ हमन जात हन, देखो अतका झन। तो फाइनली हमर मन के आज छुट्टी हो ही गे, अउ आज भी वही टाइम हो गे। कैसे दीदी, के बजे? एकदम 5 बजा देथे रोज के। 5 बजा देथे। अउ हमन अभी जात हन घर, आईटीआई से बाहर जाए में अभी हमन ला कतना देर लगही? तब 15 मिनट। 15 मिनट लगही संगवारी हो। 15 मिनट लगही। अउ बाकी दीदी मन ला आप मन ला दिखात हूँ संगवारी हो, दे जावत हे वहाँ दे। अउ ये देखो आईटीआई, बार बार देखहू तो आप मन बोर हो जाहू संगवारी। यकीन मानो चेहरा देख के बोर नहीं होहू, काबर कि हमर क्लास में सब एकदम इंटरेस्टेड रहथे वीडियो में, इंजॉय करथे अउ मोला सपोर्ट करथे संगवारी हो, तो मोला भी वीडियो बनाए में बड़ा मजा आथे। जैसे कि आप मन मोला सपोर्ट करथे तो मोला बहुत अच्छा लगथे, वैसने ये दीदी मन भी एकदम सपोर्ट से अउ जानथन संगवारी हो। हद दे संगवारी हो, दीदी मन देखो क्या मस्त मस्त गाना गावत हे। ले वो अउ गा तो जल्दी गाना वो। हाय रे मोर गुर, मैं तोर बर ये नैना लड़ गे ना। बाय। नहीं तो सुनो ना, बस अब जल्दी वो देरी से आएंगे तो खुद ही वो लोग देरी तो संगवारी हो देखो, चलते चलते, वो कौन से गाना है वो? चलते चल, चल ना, एक ठन गाना गाओ। बाय। लुका ले तोर चेहरा ला, लागे झन काखरो नजरिया रे। मयारू मन मोहना, तै मोर मयारू मन मोहना, तिही मन के मन बसिया रे, लुका लुहूँ चेहरा ला। संगवारी हो, एकदम मजा आथे। अउ सफर के पता नहीं चले संगवारी हो, जब अइसने हंसते खेलते एकदम जाबे रोड में, तो सफर भी सुहाना हो जाथे। कैसे दीदी? जाथों सुपेला ना दीदी, सुपेला जाथों संगवारी हो, ओकर बाद वहाँ दीदी मन मोला बस बैठारी, जैसे कि कल वाले वीडियो में आप मन देखे हो कि दीदी मन मोला बस बैठारी से देखो, तो बस बैठारी संगवारी हो। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ला मैं यहीं पर समाप्त करत हूँ। मिलबो एक नया वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय। अउ एती बैठे संगवारी हो, देखो दीदी मन हा, दोनों दीदी हा, हेलो बोल।